सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 3 दिसंबर डॉक्टर राजेंद्र प्रसाद के जयंती है, उनकरा शत शत नमन। गुजरात के 93 सीट पर दोसरका चरण के चुनाव सोमवार के करावल जाए। सुप्रीम कोर्ट कहलक है कि पटना हाई कोर्ट में स्थगन के हो गलक है चलन। यहाँ से कैकन गो रिकॉर्ड भी है गायब, ऐसा आशंका जतौलक है। राज्यसभा के उपसभापति हरिवंश पटना में पुस्तक मेला के कैलन उद्घाटन। ई बछर पुस्तक मेला के थीम है मोबाइल छोड़ा किताब पढ़ा। शेयर बाजार में तेजी पर लगल विराम। अमेरिका में धरायल मूसेवाला हत्याकांड के मुख्य आरोपी गोल्डी बरार। कार्यपालक अभियंता संजीत कुमार 2 लाख रुपया घूस ले रंगे हाथ धरा गया। इनकर आवास से 25 लाख रुपया नगद भेटाए। महनार में निजी स्कूल के प्राचार्य समेत 3 गो के संदिग्ध मौत हो गए। लोग आशंका जता रहलन है कि एखनी के मौत जहर वाला दारू पिए से होयल। काबुल में पाकिस्तानी दूतावास पर होयल हमला। दुनिया भर में चढ़े लगल क्रिसमस के खुमार। दुनिया में सबला महंग शहर है न्यूयॉर्क, सिंगापुर, तब तेल अवीव। अमेरिका उत्तर कोरिया के नेता पर लगौलक प्रतिबंध। पुतिन वार्ता लेल तैयार हत, बाकी यूक्रेन में सेना रहत तैनात। बोध गया के सुजातागढ़ के रोशनी से सजावल गेल है। हो रहा है सुजातागढ़ एकदम से जगमग। पूर्व राष्ट्रपति रामनाथ कोविंद 17वां इंटरनेशनल त्रिपिटक चैटिक समारोह में कहलन कि बुद्ध के मार्ग पर चल के लोग मैत्री के साथे जी सकहत। बाल सुधार गृह गया में डीडीसी मारलन छापा। छापेमारी में मोबाइल, चाकू और चार्जर बरामद होयल। और अब कुछ खेल के समाचार। फीफा वर्ल्ड कप के प्री क्वार्टर फाइनल में जगह बना लेलक स्विट्जरलैंड और दक्षिण कोरिया। पाकिस्तान के खिलाफ टेस्ट में इंग्लैंड पहिलका पारी में बनौलक 657 रन। ओकर जवाब में पाकिस्तान के शफीक और इमाम लगौलन अर्धशतक। कैंसर से जंग लड़ी पेले प्रशंसक के दिलन है धन्यवाद। विजय हजारे ट्रॉफी महाराष्ट्र के हरा के सौराष्ट्र जीतल। सौराष्ट्र के तरफ से जैक्सन बनौलन नवाद 133 रन। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।